भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के नया अपकमिंग सॉन्ग जौना गाना के बोलबा राजस्थानी घाघरा जौना के आप सबके इंतजार रहल। तो जी हाँ भैया, वीडियो में हम बतावल बनी कौना डेट के कितना बजे रिलीज होखल बा, सारा कुछ डिटेल में बतावल बनी। लेकिन सबसे पहले जान ली कि एक गाना की आज फर्स्ट लुक जारी हो चुकल बा। जी हाँ भैया, अभी आधा एक घंटा पहले ये गाना के फर्स्ट लुक सोशल मीडिया पे जारी कल गई और काफी ज्यादा वायरल चल रहा बा। और आप सबके बता दी कि एक गाना गए बने पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह। ये गाना के लिखले बने अखिलेश कश्यप जी और एक गाना में म्यूजिक दिल बने शिशिर पांडे और श्याम सुंदर जी। आप सबको बता दी बहुत ही बेहतरीन गाना जना के सब कुछ फाइनल हो चुकल बटे, आप सबके बीच रिलीज होके जा रहा बटे। एक वीडियो सॉन्ग के रिपोर्ट कुछ दिन बाद हम बताएं जौन भी रिपोर्ट आई। लेकिन अभी इतने जाने कि कल आप सबके बीच ये गाना का ऑडियो सॉन्ग आ रहा है। जी भैया, कल 17 अगस्त के आप सबके बीच सुबह 6 बजे के करीब में आप सबके बीच ये गाना रिलीज हो जाए। जी हाँ भैया, फुल ऑडियो सॉन्ग आप सबके बीच कल आ रहा बटे। और सबसे खास बात बता दी कि आप सबके ये गाना के बहुत दिन से इंतजार भी रहा, बहुत सारा तस्वीर और पोस्टर आप सब डाल के ये गाना के बारे में रिपोर्ट भी पूछत रहनी है कमेंट के माध्यम से। आप सबको हम फाइनली बता देनी कि कल आप सबके बीच पवन सिंह के न्यू भोजपुरी सॉन्ग आ रहल बा जौन की सुबह में 6 बजे के करीब में कल 17 अगस्त के। और ये गाना आदि शक्ति फिल्म्स, जी हाँ भैया, आदि शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से गाना रिलीज होखल बा जौन की कल। जी हाँ भैया, आप सबके रिपोर्ट कितना पसंद आई और गाना के कितना इंतजार बा। और सबसे पहले बता दी कि ये गाना के फर्स्ट लुक आप सबके कितना पसंद आई, कमेंट करके बता दी। चलते चलते वीडियो के लाइक करी और ज्यादा से ज्यादा वीडियो के आप सब शेयर करी।